أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। إذا جاءك المنافقون قالوا نشهد إنك لرسول الله والله يعلم إنك لرسوله والله يشهد إن المنافقين لكاذبون। ऐं नबी जॾहिं इहे मुनाफ़िक़ तो वटि अचनि था त चवनि था असां शाहिदी ॾियूं था त तूं बेशक अल्लाह जो रसूल आहीं। हाओ अल्लाह त ॼाणे थो त तूं बराबरि संदसि रसूल आहीं, पर वरी अल्लाह शाहिदी थो ॾिए त इहे मुनाफ़िक़ कूड़ा आहिनि। اتخذوا أيمانهم جنة فصدوا عن سبيل الله إنهم ساء ما كانوا يعملون। उन्हनि पंहिंजनि क़समनि खे ढाल बणायो आहे ऐं इन तरह इहे अल्लाह जे रस्ते खां पाण बि रुकियल आहिनि ऐं ॿियनि खे बि रोकीनि था। इहे कहिड़ियूं न बुछड़ियूं हरकतूं पिया कनि। ذلك بأنهم آمنوا ثم كفروا فطبع على قلوبهم فهم لا يفقهون। इहो सभु कुझु इन करे आहे जो इन्हनि माण्हुनि ईमान आणे पोइ वरी कुफ़र कयो आहे, तंहिं करे संदन दिलुनि ते मुहर लॻाई वई। हाणे इहे कुझु बि नथा सम्झनि। وإذا رأيتهم تعجبك أجسامهم وإن يقولوا تسمع لقولهم كأنهم خشب مسندة يحسبون كل صيحة عليهم هم العدو فاحذرهم قاتلهم الله أنى يؤفكون। इन्हनि खे ॾिसंदे त संदन ॾेल तोखे ॾाढा शानदार नज़र ईंदा। ॻाल्हाइनि त वेठो ॿुध संदन ॻाल्हियूं, पर हक़ीक़त में ईअं आहिनि जो ॼणक टेक ॾेई बिहारियल काठ जा बुंड। हर कड़के खे इहे पंहिंजे ख़िलाफ़ था सम्झनि। इहे पका दुश्मन अथई, तंहिं करे उन्हनि खां मिड़ई अंदेशो कर। अल्लाह जी मार पवेनि, इहे केॾांहुं पिया उबता फेराया वञनि। وإذا قيل لهم تعالوا يستغفر لكم رسول الله لووا رؤوسهم ورأيتهم يصدون وهم مستكبرون। ऐं जॾहिं उन्हनि खे चयो वञे थो त अचो त अल्लाह जो रसूल तव्हां लाइ बख़्शिश जी दुआ घुरे त कंध था मोड़ीनि, ऐं तूं ॾिसीं थो त ॾाढी वॾाईअ में पइजी मुंहुं मोड़ीनि था। سواء عليهم أستغفرت لهم أم لم تستغفر لهم لن يغفر الله لهم إن الله لا يهدي القوم الفاسقين। ऐं नबी तूं खणी इन्हनि लाइ बख़्शिश जी दुआ घुरीं या न घुरीं, मिड़ई ॻाल्हि साॻी आहे। अल्लाह इन्हनि खे कॾहिं बि माफ़ न कंदो। अल्लाह नाफ़रमाननि खे हिदायत वारी वाट हरगिज़ न वठाईंदो आहे। هم الذين يقولون لا تنفقوا على من عند رسول الله حتى ينفضوا ولله خزائن السماوات والأرض ولكن المنافقين لا يفقهون। इहे उहे माण्हू आहिनि जेके चवनि था त रसूल जे साथियुनि ते ख़र्च करणु बंदि करे छॾियो तां त इहे टिड़ी पखिड़ी वञनि, जॾहिं त आसमाननि ऐं ज़मीन जे ख़ज़ाननि जो मालिक अल्लाह आहे, पर इहे मुनाफ़िक़ नथा सम्झनि। يقولون لئن رجعنا إلى المدينة ليخرجن الأعز منها الأذل ولله العزة ولرسوله وللمؤمنين ولكن المنافقين لا يعلمون। इहे चवनि था त असां मदीने वापसि पहुचूं त जेको इज़त वारो आहे सो बेइज़त खे कढी ॿाहिरि कंदो। हालांकि इज़त त अल्लाह ऐं संदसि रसूल ऐं मोमिननि लाइ आहे, पर इहे मुनाफ़िक़ नथा ॼाणनि। يا أيها الذين آمنوا لا تلهكم أموالكم ولا أولادكم عن ذكر الله ومن يفعل ذلك فأولئك هم الخاسرون। ऐं ईमान वारो तव्हांजा माल ऐं तव्हांजो औलाद तव्हांखे अल्लाह जी यादि खां गाफ़िल न करे छॾीनि। जेके ईअं कंदा से ई टोटे में पवण वारा आहिनि। وأنفقوا مما رزقناكم من قبل أن يأتي أحدكم الموت
فيقول رب لولا أخرتني إلى أجل قريب فأصدق وأكن من الصالحين. जेको रिज़्क़ असां तव्हांखे ॾिनो आहे उन मां ख़र्च करियो हिन खां अॻु जो तव्हां मां कंहिंजो मौत अची सहेड़े ऐं पोइ हू चवे त मुंहिंजा रब जेकर अञा कुझु थोरी का मोहलत ॾीं हा त मां ख़ैर ख़ैरातूं करियां हा ऐं सालिह माण्हुनि में शामिल थी वञा हा. ولن يؤخر الله نفسا إذا جاء أجلها والله خبير بما تعملون. हालांकि जॾहिं बि कंहिंजो अमल वारो मुद्दो पूरो थी वेंदो आहे त पोइ अल्लाह कंहिंखे बि हरगिज़ वधीक मोहलत न ॾींदो आहे ऐं जेकी बि तव्हां करियो था अल्लाह इन खां पूरी तरह वाक़िफ़ आहे.